केसरी बानर वो वृक्ष ल उतरे लग गे। कहे लग गे, कुमारी, जब ले ते तपस्या करत हस, तब ले रोज मैं आके आपके निरीक्षण करत हंव। कहे लगे, महाराज, आप कोन हो? कथे, है नी, मैं जंगल के राजकुमार, मोर नाम केसरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं आपसे विवाह करना चाहत हंव, किहिस नहीं। तब तो कहे लग गे, पिता श्राप दे रहा, कुंवारी में गर्भवती हो जाबे। देखिस पेट ला ते पोट पीट लेगा। हे भगवान, है नी, लोक लाज से बचना हे। अउ पति अउ स्वयं ही हाथ बटात हे। तब कहे लगे, महाराज, मोर तो कोई नहीं हे, माता रहिते पथरा बन गे, पिता रहिते श्राप दे के, है नी, आश्रम ला छोड़ के निकल गे। अब कइसे करों भगवान, जो अब बनही तिही में जीवन यापन करना हे। कहे लग गे, जेकर कोई नहीं रहे तेकर भगवान रथे, चल मोर राज में। ओकरे राज में लेगिस अउ दाम्पत्य सूत्र जोड़े बर ऊंचे तैयारी करे लग गे। कोन हा? केसरी अउ अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान हो गे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, काकर या? अब केसरी के, आई तब छोकरी कहाँ को? नाने हे, जंगल लेते हैं। चल, तोला गुड़ से मतलब, हमला का मतलब हे? ऐलान हो गे, चलो गुड़ नरियर खाए बर। हमर गांव जाथे, दू चक्की गुड़ लागथे। वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही, वो बटइया ल हलाकान कर दिही। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, ते एक दोना नहीं हो जाए। लइका देखे रहिथे, दे न दई गुड़ कथे, चुपे रह दोकहा, बिना चाहा बनाबोन कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले ल जाथे। हमर गांव डहर, अब इहां त गुरेच नहीं खाएन, तोरे जानत। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। दिन तिथि धर दिन, हाँ, शनिचर के तेल, एक डहर दुल्ही के मड़वा, एक डहर दूल्हा के मड़वा। अब बीरज नाम के बानर, हाँ, प्रमुख रहा हे ओमे, त वो तो जानत हे, बीरज नाम के बानर, ये मोरे बेटी हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी भले नहीं जाने, तब पूछे लग गे, कनिया ल कहाँ लाने हस? कहे लग गे, एला जंगल में तपस्या करत रहे हंव, तब पाए हंव महाराज। तब काकर बेटी हो? कथे गौतम के, अउ गौतम के नहीं होय, मोरे बेटी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला धर्म के पिता बना रहे हंव मैं गौतम ला। कहे लगे, बेटी फिकर मत कर, मैं तोर कन्यादान करहूं, मैं ही तोर जन्मदाता पिता हूं रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब लड़की पक्ष घलोक तैयार, अब एती लड़का पक्ष घलोक तैयार। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची हो, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव रामपुर में की। इहां हे नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? हाँ, बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, उही देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला मन, जइसने रथे मोहरी ह। ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दाई रथे, दोकहा जाते सार सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव में इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नहीं बांचे। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अति अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया कही। हाँ? काली देखे हस नहीं कर्मा वाला मन आय रहिस तेला। ओ, अइसे, अइसे करके बजाए मन। किली बिली हो के। त वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे।" त वो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेठा दे दे, बकला उदर जही ओकर। त जोर से मारबे त नहीं पिरही, वो पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कही वो निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप चुप। चुप चुप कथे, दोकहा मार तो डारे हे, तब काला चुप करात। अतका सुंदर सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नहीं, दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु।" वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं," कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। अतका सुंदर से गोला ह गा, ते गोला सियान हे, ये गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा भइया, गड़बड़ नहीं करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन कर," ये कहाथे, "अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। तब एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुमारा। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुमरा। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुमरा। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुमरा। ओ, दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़ात माता मन अछरा दे हे, जियत हन ते अछरा नइ देबो या कहिके दे। ये मान लो दूल्हा ये हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाला। ये दूल्हा ये मन नेवताहार, ये कोन जनी जनगणना में नाम नइ हे का। उहाँ कई झन गे हे, है नी? सात तेल चढ़ा दिन, खैन पी सुत दिन, बिहान दिन मंगल गान मड़वनी मंत्र। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के पुकार भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया पूजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया पूजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया पूजत हनुमान मणिमाला में। मंगल गान भजन कीर्तन अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भियां म गिरत हे त नी बनत हो तेंदू, अंते तंते गाय के नी हो। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे अउ तीनों संस्कार बड़े, जन्म विवाह मरण। ओ लइका के संस्कार मत बिगाड़। काय हे? काली वाला फेर आगे का आइटम हे? अरे। हाँ। काली गद्दा म कूदिस, आज कोन जनी कामे कूदही ते। हाँ, भगवान के चरण कमल में पीताम्बर सिंह राठिया, हाँ, केरवा द्वारी, हाँ, केरवा द्वारी से 500 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, डुग्गू अउ गोलू के ओर से 50-50 रुपये द्रव्य दान। अशोक गोस्वामी टेंट वाला, टेंट वाला अतकी दे हे, जादा म डीलर करथे। अउ दिही, अभी काली दिही कहाथों गा। अउ 100 रुपया फूलचंद के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। बंसी टेलर एवं कपड़ा दुकान रामपुर, इकर ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, ओला देखू दादा, हाँ। उधर घुस दे रद्दा में, उधर, वो पार बैठ जा, निते पार आ जा। लक्ष्मी कुमार, शिव, अरुण देव खम्हार की ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर तेल हल्दी चढ़ाइन, चलो चलो बरात जाना हे कहिके, ए पारा ल ओ पारा बरात जाना हे दादा, धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मऊ, केसरी बर अइसे, पानी वानी पिए बर टार भी नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख ना, देख ना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मऊर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मऊर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मऊर यहाँ कनपट में हाथ दिन, त कइसे मऊर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा, अइसे वाला मऊर बांधो। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जान। अच्छा गाना ला अनुसरण करो। पहली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। देख, गंगा अउ जमुना के मिलन करत, पहली हीरो हीरोइन मन गा। तब तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना। करा, गंगा अउ जमुना के मिलन करत। कइसे? अब के गाना ल ते बोले सकस, न सुने सकस। त गा, भगा के ले जाओ, मार रोगहा लो। ये सब तमाशा होत हे, अउ काय? सुनथे त इसने आदमी के मस्ती के बनत हे। एक ठन अउ चलत हे, फूलमती तोल कइसे लागत हे, कथे गरमात हे, अउ कइसे लागत हे? अब भाई समय हे त इसने त लागही का? तोला लागत त इसने बहुत लागत हे। ये सब दुख के कारण हे जी। त आजकल पहिली गाना राम बर रहय, अब के गाना ह काम बर होगे। पहिली पति बर घलो गाय नहीं ते भगवान ऊपर समर्पण रहय। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देव। भजो न वो, अपन अपन घर वाला बर ए। अउ जे नी भजी समझ जाओ, ओकर घर वाला संग झगरा होथे ह कहे। हम समझ जाबो जे ताली नी बजही ते। अगल बगल देखो, अउ जे नी भजही तेल बोलहू, सही में होत हो या कही। हाथ ऊपर, हाँ, यहू मन देखत हे, अउ कइसे चेक नी करही? अपन अपन घर के लोहू मन चेक करत हे, समझ गए हो? इति देखत हे तेला, है नी? तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो। कई झन तो ढेर ढेरहा जमात, अई कही दारी दई, कई कइसे, अइसे। वो ढेर ढेरहा जमाबे तहू पता लग जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। बराती जाए लगे, बराती पहुंचिस हे, स्वागत करे लगे बिरज नाम के बानर। अउ स्वागत करिस हे, त पहिली राजा मन के टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमरे में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन अलरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, तहन नाली मन पी पर हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बुता हे। राजा मन के मुसने नहीं। टिकान होय ते पानी नी पिए, ते घूमत ह त मरत रहो दा। सुंदर केसरी अउ अंजनी ल बइठार दी, धर्म टीका होय लग गे। येही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। येही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। दाई तोरा टीका ए नोनी अचार, पचहर वो अचार, पचहर। दादा तोरा टीका ए धेनु गाय। दाई तोरा टीका ए नोनी अचहर, पचहर वो अचहर, पचहर। दादा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, दादा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, दादा तोरा टीका ए धेनु गाय। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस ओकर बाद हमर, ओकर बाद बिदा करे लगे बेटी, जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर बिदाई होए लग गे। अंजनी, है नी, माता अउ केसरी दोनों के दाम्पत्य सूत्र जुड़ गे। हाँ, समय बीते लग गे, गर्भ बढ़त हे। वो तो शिव जी के शक्ति प्रवेश हे पवन देव के माध्यम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना होइस हे, तब तो प्रसव दर्द होए लग गे दादा। तब एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज कुंवारा, एक जनम राज कुंवारा। जोरदार पुत्र अवतरण होगे। आँखी मूंदो, मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो। नजर डीठ लग जाही। एक दोतरी 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़। ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। हे नहीं, लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका पैदा होथे त दांत रथे का? कथे, नी रहय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। कइसे? हैं? अब सब अपन अपन माता के दूध पी के जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला मन बरवार नी जमे, रसगुल्ला गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अब गोठियाबे चासनी फेंका जाही, काला ठिकाना परे। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका ल देखिस त अंजनी के मन आनंद हो गे, कतको दर्द भोगे रहय गा, प्राण ल सौंप के पैदा करथे। अउ लइका ल देखही नी तहन सब दर्द ल भुला जथे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? जे प्राण ल सौंप के पैदा करिस हे, है नी, अपन दर्द ल भुला जथे। अउ उही लइका मन आजकल बाढ़थे तहन का करे वो हमर बर कथे। इही दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ। वो लइका ल पैदा करही, प्राण ल सौंप के 9 महीना ल कोख में राखही, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करही, अपन नी खा के तोल खवई पियई, कांचा म सूत के तोला सुखा म सुतई, बढ़ा बुढ़ा दिस, जहिजात के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस। कइसे? त बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहाथे चल न बेटा, रात दिन खांसत हथों रे, एको सूजी त लगा दे, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। अउ दे ओकर बाई ल कहान दे, चल न जी बाजार शौक से आए, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। हाँ, दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुआर रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके वो माता रो दिस ना, त समझ जा, वो बेटा बहू के जीवन सुंदर नहीं। हाँ, अउ जेमन दई ददा के सेवा नहीं करे, तिही मन वहाँ चिकमिकी बांध के वहाँ डोंगर गड़ जाही। हटा गा, चलो बुलावा आया है माता, हाँ, जा बघवा हटकही मरबे उधार, उलन खटोला म झपाबे। है नी, घर के माता कम हे, कम हे का ओकर ले? कइसे? वो तो सौंहत हे, ते पाँव परबे त उद्दे खुशी रह कही। वो पथरा के देवी कही, खुशी रह कही के? तब पथरा के देवता, अरे नहीं डोले वो, अरे नहीं डोले। पथरा के देवता। बने टांगो न वो। गिरौदपुरी में नहीं देखे हो? घासीदास जयंती के, वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची नहीं की, चाची नहीं की। अभी काकरो ऊपर कोनो खड़े थोरे हो हे दादा। अरे कम से कम हाथ ल त बने टांग, तब ल ताली बजाना हे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। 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 बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, चुटुर चुटुर दिया कस बरत रहिबे ना। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे जी, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे जी, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे जी, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे जी, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, सूरज ला मोहे। बरत रहिबे बाबा मोर, चुटुर चुटुर दिया कस बरत रहिबे ना। बरत रहिबे बाबा मोर, चुटुर चुटुर दिया कस बरत रहिबे ना। बरत रहिबे बाबा मोर, चुटुर चुटुर दिया कस बरत रहिबे ना। बरत रहिबे बाबा मोर, चुटुर चुटुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, वो माता वो देवी से कम नहीं। अब एकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवी देवता के आशीर्वाद मिल गे। अउ घर के माता ल तिरस्कार करके ते कतको बड़ देवी कर जा, वो देवी तिरस्कार करही बेटा। 9 महीना तोल कोख में राखिस रे, प्राण ल सौंप के तोल पैदा करे हे, तेकर ते नी हो सके त मैं 9 दिन बर आए हंव त मोर का होबे, गेट आउट, उधर जा कथे। हे नी? उहाँ जात हस ते, वो नाश्ता करे बर जात हस ते, पुण्य नी मिल सके, मैं बतात हंव। तो घर में, हाँ, माता हे तेकर आशीर्वाद लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन गाँव अयोध्या गेन गा, वो समय नान नान रहन, अउ गाँव के मन गिन तहन हमू मन चल देन। हाँ, संत मन संग। हाँ, नान नान रहेन, उधर बड़े बड़े रेलगाड़ी, घोड़ा, वहाँ बग्गी चघे लागथे घोड़ा। अब गेन अयोध्या में, वो मंदिर में जा, उहाँ पैसा चढ़ान, उहाँ पाँव परन। अयोध्या में इतना मंदिर, तोर पैसा नी पूरे। उहाँ पाँव परन, उहाँ चढ़ान, उहाँ पाँव परन, उहाँ चढ़ान, उहाँ पाँव परन, उसने पाँव परत, पाँव परत, वो कोप भवन में चल देन गा। कैकई रिसाय रिहिस तिहाँ, उहाँ गेन, उहाँ घुस्सा घुस्सा लागे। फोकट आ गेन इहाँ कहिके, अपने अपन मारपीट हो जान कहा के सही लागे। उहाँ पूछेन एक झन महात्मा ला, सब मंदिर में गेन त बने लागिस महाराज, एदे मंदिर में गेन त कइसे लागिस कथे, घुस्सा घुस्सा, अपने आप ला मार डारे के लइक। अरे उही त कोप भवन हे, कैकई त उहेंचे रिसाय रिहिस दुखही। उहेंचे ले भगवान ल बनवास देवाय हे। जब भगवान असल बनवास हो गे, वो जगह ले त तें बाँचबे। अइसे कि उही काले पाँव परे नहीं, घुस्सा वाला मंदिर हे कहीं। हे नी? जगह प्रभाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ सब जगह जा जा पाँव परे, हमर माँ मन रोए कथे। वहाँ अयोध्या गे बहिनी, हमर लइका हे या। वहाँ अब्बड़ रेलगाड़ी चलथे कथे। एक महीना म आएन गा घूम के, हे नी? पाँव परे, हाँ, जइसे पाँव परे हन, खुशी रह बेटा, कहिके पोटार के रो डारिन गा, एक एक महीना ल ते कहाँ गे रहे? ओतका दूर बेटा, वहाँ रेलगाड़ी कहे। हमन सबो झन सकलाएन सांझ के अउ केहेन, फोकट अयोध्या गेन भइया, कइसे? उहाँ पइसा चघा के पाँव परेन ते कोनो खुशी रह नी किहिन यार। अब इहाँ आए हन पाँव परे हन, बिना पइसा के ते खुशी रह कहिके पोटार डारिस, रो डारिस। कइसे? त माँ के प्रभाव जादा हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता का आशीर्वाद हो गे। अब आज अतका कार्यक्रम हमर चलत हे, तेकर कारण का हे? हमर माता का आशीर्वाद हे। वो प्राण त्यागत त्यागत आशीर्वाद दिस हमला। बेटा, कहाँ गे हे? कथे, वो कीर्तन में गे हे, कथा में। कथे, जा बेटा, जे काम में जात हस, वो काम में तोर गद्दी तोल प्राप्त होही, जा, मेरा आशीर्वाद हे। वो प्राण त्यागत त्यागत हमला आशीर्वाद दिस, वो माता का आशीर्वाद से आज हम कार्यक्रम दे नहीं सकन हन, अतका कार्यक्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिहाँ जात हन तिहाँ 15 झन, 20 झन के प्रोग्राम बर निवेदन करत हे, कारण का हे? वो माता का आशीर्वाद। कइसे? भगवान के काम करतेच हन, लेकिन माता पिता का आशीर्वाद हो गे तब खाली नहीं आना हे, हे नी? अभी जून भर पूरा, हाँ, वो जुलाई जात हे, अगले साल के बुकिंग होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा का करे वो माता के, अउ माता का आशीर्वाद हो गे, तहन दुनिया के जम्मो देवी देवता आशीर्वाद दिही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी प्रातः काल उठ के रघुनाथा, रामा सिया रामा। प्रातः काल उठ के रघुनाथा, रामा सिया रामा। मात पिता गुरु नावहि नाथा, रामा सिया रामा। मात पिता गुरु नावहि माथा, रामा सिया रामा। मात पिता गुरु नावहि नाथा, रामा सिया रामा। मात पिता गुरु नावहि माथा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। त सबले बड़े देवी देवता हे। भगवान घलोक जनम लिही ना, त माता पिता का आशीर्वाद बिना ओकरो काम पूरा नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन दाई ददा का आशीर्वाद नहीं लेबो, त हमर काम पूरा थोरे होही। ये बात तो माता पिता का आशीर्वाद ले, कहाँ कहाँ तोला पैदा करेंव किहिस नी, ते समझ जा, वो ठेसही कन्हो करो। अउ पक्का बात बतात हंव मैं, जे जनम दे हे तिही धिक्कारत हे त ते बांचबे कइसे? ओकर आशीर्वाद ले। कहाँ कहाँ तोला पैदा करेंव रे, मोला चाहा बर नहीं पूछत हस रे। अइसे कहिके ओ धिक्कार दिस नहीं, ते समझ जा भगवान कसम ओ भिखारी से अउ बदतर जीवन जीही ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता का आशीर्वाद लो भाई, ओकर श्राप नहीं लेना हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। अउ जे आशीर्वाद लिस हे, है नी, समझ जा ओकर जीवन के उद्धार होगे। भगवान के आशीर्वाद हे, समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर अंजनी गर्भ से सुंदर पुत्र जनम ले हे। संत महात्मा का आगमन होथे उहाँ। त गा दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल बरसावे हो राम। दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल बरसावे हो राम। दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल बरसावे हो राम। देवन फूल बरसावत हे रामा। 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 दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल बरसावत हे राम। देवता मन सब फूल बरसाए लगे, संत महात्मा का आगमन होगे। केसरी, है नी, अब बिरज नाम के बानर के मन आनंद हे, है नी, पुत्र के नाम का होही? तब तो संत महात्मा मन नाम रखे लग गे, एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। दुनिया में धर्म त गा, डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। ताली बजाना हे। हनुमान जी के छट्ठी माह हे ना, डोकरी मन, त गा, ममा दाई मन गात हे। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी, तुमन मइथिला। लइका ला खेलाहू जी, तुमन मइथिला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। ओ, डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। सुंदर हनुमान जी महाराज, है नी, कि मन आनंद हे, लइका खेलत हे, मारुति नाम पड़े हे। सब डोकरी दाई मन आहे, सब नचात हे। पुत्र के नाम मारुति होगे। अंजनी माता के, हाँ, आनंद से मन भर गे हे, ओ पुत्र ल पाके। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर स्वयं केसरी नंदन। स्वयं शंकर जी हे ना, वह 11वां रुद्र का अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लीला करे बर, भगवान के काम में सहायता करे बर अंजनी गर्भ से पैदा ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर स्वयं, स्वयं शिव जी वह, जे 11वां रुद्र का अवतार लेके, है ना, केसरी घर में पैदा ले हे, मारुति नाम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे बाढ़े ल धरिस, त बाल स्वभाव, अउ बाल स्वभाव में, हाँ, लइका मन कई प्रकार के काम करत रथे। एक दिन छत में चढ़े हे, अउ बेर उई तिक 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 ना, त सूर्य देवता, हाँ, लफ्फा लेके के दौड़े लगे ओकरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पवन पुत्र हे, अउ छत ले कूद दिस गा, अउ कूदिस त गिरन नी दिस ओला, काबर पवन के अंश हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन पुत्र नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश में उड़ाए लगे पवन देव हवा में। ओ सहायता कोन करे हे? पवन देव हे भाई। अउ नानचा लइका छत ले कूद दिही तहन उड़ा जाही। त गिरे मत, काबर स्वयं शंकर जी, अउ शंकर जी कते सहायता नी करही तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब तो ओकर नियंत्रण में हे। हाँ, उड़ते उड़ते वो सूर्य तक पहुंचा दिस। सूर्य में कतका ताप रथे, जे जही ना जल के राख हो जाही। हाँ, जल के राख हो जाही, ये तक पावर हे। लेकिन शंकर जी के तेज ले वो सूर्य नहीं हे ना भाई, जे जहर ल पी के पचो दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जरा सकल सुर वृंद विषम गरल जहि पान किया। जेमे देवता ले साथ रही, दुनिया ले साथ रहिसे, ते जहर ल ग्रहण करे के क्षमता हे, त सूर्य के प्रकाश ओकर का बिगाड़ही? टाप ले धरिस, एक ठन गाल में चपक दिस ओला, हे नी, सूर्य। अंधियार हो गे, लट्टूच ला, एला तोप देबे त अंधियार नहीं होही गा? दुनिया देखो देखो हो गे, अरे, ये बालक ह लील दे हे कहिके इंद्र आइस, अउ बज्र म दे दिस गा, ये ठोड़ही ला, अउ बज्र म दिस, बज्र के सरी, काय वो, का से बने बज्र? दधीचि के हाड़ा ए वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बज्र के, है नी, मर्यादा रखे बर हनुमान, है नी, वो मारुति बेहोश होहे भई, नहीं तो वो बज्र ल मार दिही तहन कइसे हो, शंकर जी कहीं होही ओकर लीला। काबर वो बज्र ल बनाए हे कोन? देवता मन, है नी, महात्मा के, अउ ओमे प्रताप हे, ओकर अंश हे, एकर सेती मर्यादा बर, नहीं ब्रह्मास्त्र ह कहीं नहीं बिगाड़े सके ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेहोश हो गे अउ सूर्य निकल गे गा, अउ निकलिस हे, तब तो पवन देव क्रोध हो गे, कथे, "अरे, मोर पुत्र ल ते बज्र से, छोटे से बालक ल बज्र के प्रहार करे, अब ले कइसे दुनिया चलही तेला।" कहिके धरिस ओला गुफा में, गगन गुफा में भीतरी में जतका हवा रहे 49 पवन, ते सब ल सकेल दिस ओहा। अब हवाच नहीं रही त जीबो? पानी बिना जी सकथस, नी खाबे जी सकथस, आगी बिना जी सकथस, अउ हवा नी रही त कइसे? अभी जागत हन तभो खुश रथे, सुतथन तभो अउ जादा खुश रथे। हवा, त तो सुते सुते नाक बहथे, डोकरा मन के अउ जादा, काबर? वो घोला जा रथे नाक ह डोकरा मन के। घटर रा भरर, घटर जादा ना हवा जाथे तब बहथे, दिन मान कार नी बाजे कथों। रेंगत रहती त नी बाजतिस गा। त ओमे कम हवा जाथे, सुतबे तब जादा हवा जाथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? डोकरा मन के अउ दाई मन सब हलाकान हे। कई झन तो केचक देथे, अइसे नहीं सुतस। घटर घटर कराता था। कमा धमा रबे दई, एकर घटर फरार मारत रबे। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजही त कति ल सांस लिही वो, मर हर जही ते। कइसे? अउ अपन नाक बहथे छोकरा मन के, घटारारा, फरार, घटारारा, डोकरा मन के। काबर उनकर नाक ह घोला जा रथे, अउ जवनहा मन के अटकथे, अइसे करथे जवनहा मन के, काबर उनकर में कार्बन आ जाथे। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बहथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम के। हाँ, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के हे? सिनीपिटी, सिनीपिटी कथे तग। अउ दूसरा नंबर के संगीन हे, वो कइसे कही? सी, सी कथे माता मन के। काबर एमे फूली, एमे नथली, हाथ दे महू त कति ल हवा जही। छेकानी जथे का फूली नथली में? अउ बारीक वाला हे त उसने, दूसरा नंबर के उसने बाजथे। सी, सी कही, हमर हाईवे रोड हे त पल्ला भागथे गाड़ी। ब्रेकरे नहीं हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पवन देवता जतका हवा रहा तेल सकेल दिस, दुनिया त्राही त्राही हो गे। ब्रह्मा कहे लग गे, तुमन का गलत काम कर दे? सूर्य देव, दुनिया ल अंजोर देथस तिही, है नी? हाँ, गलती करवा दे इंद्र, ते मार दे वो बालक ले, अच्छा बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हवा बिना दुनिया कइसे जीही तेला बताओ, सब दुनिया त्राही होए लग गे। तब जम्मो देवता जाके पवन देवता के आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? मोर बालक ला सही करो तब बनही की, नहीं तो वो हवा ला मैं तो हड़ताल करी देहूँ। कइसे? सब ला सकेल दरिस ब्रह्मा, विष्णु, शंकर जी, सब जाके निवेदन करे लग गे। पवन देव कथे, "मोर लइका बने हो जाय जी, तहन मैं छोड़ दूहूं सब हवा ला।" तब तो कहे लग गे, "ले भई, आज ले वज्र घलो प्रहार करबो नहीं, ते लइका ऊपर काम नहीं आय। आज ले एकर सेती, एकर शरीर ला वज्र बना देथन।" बजरंग बली नाम पड़ गे। कइसे? हनु, ए भई, ये ठोड़ही टेड़गा हो गे वज्र के शरीर में। मारी तब, एकर सेती आज ले एकर नाम, एकर नाम जी हनुमत होही। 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 दुनिया प्रतापी होही। दुनिया प्रतापी होही। त्रिलोक की विजेता होही, एहा होही। जय हो। एकर नाम जी हनुमत होही। एकर नाम जी हनुमत होही। एकर नाम हनुमान होही। आशीर्वाद दे दिन सब देवता मन, एकर शरीर वज्र के होही, वज्र काम नहीं करे एकर शरीर में। आप प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है परसिद्ध जगत उजियारा। है परसिद्ध जगत उजियारा। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। चारों जुग में एकर प्रताप होही, हाँ, है प्रसिद्ध जगत उजियारा, प्रसिद्ध देवता बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब देवता आशीर्वाद दिस, तब पवन देवता अपन, हाँ, 49 पवन ल ढिलिस गा, तब दुनिया चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा ओकर नाम हनुमान होगे। त एला, हाँ, सूर्य देवता कहे लगे, एला शिक्षा दीक्षा मैं दूहूं भाई। हाँ, एला चेला मैं बनाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सूर्य देवता करा शिक्षा अध्ययन करे लगे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण होगे। हनुमान जी कथे महाराज, है नी, सूर्य देवता ल कहे लगे, मोला अष्ट सिद्धि के ज्ञाता बना दे। कहे लगे, अष्ट सिद्धि ज्ञाता बने बर, है नी, बाल ब्रह्मचारी नी दे सकों अष्ट सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर लिए विवाह करना पड़थे, कथे, त मैं बाल ब्रह्मचारी रहूं महाराज, अउ बाल ब्रह्मचारी रहूं तब कइसे सिद्धि मोला नी मिल सके? हाँ, हाँ, अष्ट सिद्धि बने बर तोला विवाह करना पड़ही। अष्ट सिद्धि नव निधि के दाता, अष्ट सिद्धि नव निधि के दाता, असबर दीन जानकी माता, असबर दीन जानकी माता, राम रसायन तुम्हरे पासा, राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा, सदा रहो रघुपति के दासा, सदा रहो रघुपति के दासा। अष्ट सिद्धि नव निधि के दाता बने बर तोला विवाह करना पड़ही हनुमान जी, अउ बाल ब्रह्मचारी, ब्रह्मचर्य ले नी मिल सके अष्ट सिद्धि नव निधि। एकर विधान जाने बर तोला विवाह करना पड़ही। त मैं बाल ब्रह्मचारी रहूं केहेंव महाराज, तब तो कहे लगे विष्णु जी वरदान दे रिहिसे। कइसे? हाँ, ते बाल ब्रह्मचारी रबे कहिके, त पार्वती घलोक याचना करे, हमू जनम लेबो कहिके, त मोर बेटी बन के, सुवर्चला बन के जनम ले हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते ब्रह्मचारी रबे तहूं ब्रह्मचारी रहूं कहिके, ओहू संकल्प करे, विवाह नी करहूं कहिके, त दोनों के संकल्प ला पूरा करे बर, सिद्धि ल पूरा करे बर, ओकरे सन विवाह कर देथन। विवाह बर होही, तहन तहूं ब्रह्मचारी अउ ओहू ब्रह्मचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के अंश हे सुवर्चला, जे सूर्य देवता के बेटी बने। अब ये हनुमान जी बने के न शिव जी हे। कइसे? त सिद्धि ल प्राप्त करे बर तुंहर विवाह करना पड़ही। ए, त सूर्य देवता के बेटी सुवर्चला, वो कोन हे? पार्वती हे। हनुमान जी कोन हे? शिव जी हे। ए सिद्धि ल प्राप्त करे बर दोनों के विवाह करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवाह करिस हे, त दाम्पत्य सूत्र जुड़ गे, त पार्वती कहे रिहिस हे, "ओ लंका ल मैं लेसहूं।" है नी? त पूछी म तो निवास रही, है नी? उही दिन, हाँ, दाम्पत्य सूत्र जुड़ गे, ती दिन वो सुवर्चला माता पार्वती ते ह पूछी म जगह मांगिस, "महाराज, है नी, मोर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, ते ब्रह्मचारी, तइसने मैं ब्रह्मचर्य ल साधन करहूं, लेकिन वो लंका ल मोला लेसना हे, है नी, मोर इच्छा ल मेट के।" वो दान मांग के लेग गे दोकहा, कथा पढ़ के। कइसे? तब वो लंका ल मोला लेसना हे, ते पूछी म मोला जगह दे दे। है नी? हनुमान जी कथे, "ले भाई, रही जा, अब विवाह तो होय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सिद्धि ल पूरा करे बर दोनों सूर्य देवता के बेटी सुवर्चला, है नी, अउ हनुमान जी के विवाह करिन। अब विवाह करिन तब अष्ट सिद्धि नव निधि के दाता बनिस हनुमान जी। ओकर बाद वहू ब्रह्मचर्य, वहू ब्रह्मचारिणी अउ पार्वती मैया के निवास वो हनुमान जी के पूछी में, हाँ, जगह मिलिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी ओकर मंदिर हे आंध्र प्रदेश, जिला खम्म, जिला तेलंगाना कथन नी, हाँ, उहेंचे हनुमान जी अउ सुवर्चला के मंदिर, पति पत्नी दोनों के मंदिर हे। अब सब जगह देखथन त एके झन गदा वाला रथे अइसे, उहाँ ओकर घर वाली सने। आंध्र प्रदेश, खम्म जिला, है नी, तेलंगाना कथन तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी के उहाँ पति अउ पत्नी दोनों के सुवर्चला अउ हनुमान जी के मंदिर, सूर्य के ओकर बेटी हो, उही पार्वती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे। तब अष्ट सिद्धि नव निधि के दाता बनिस हनुमान जी महाराज, है नी? आगे चल के अउ कथा म सुने हो, जब लंका लेस के वो कूदिस ना, तब पूछी म पार्वती, पूछी बाढ़ही काकरो, तो पार्वती हे ना, शक्ति बाढ़े ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका लेसा गे, शरीर के पसीना छूट गे, अउ पसीना वो पूछी डहर चल दिस, तो वो पूछी कोन हे? माता हे, अउ दोनों से गुजर के वो पसीना टपकिस तेला मछरी लील दिस, अउ मछरी लीलिस तेमे गर्भवती हो गे, ओकरे से हनुमान जी पुत्र पैदा होगे, ओकर नाम मकर ध्वज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे पताल लोक में अहिरावण महिरावण के मरे के बाद उही राज करिस। तो हनुमान जी के पुत्र घलोक हे, पत्नी घलोक हे, है नी, अउ ब्रह्मचारी घलोक हे। सिद्धि ल पूरा करे बर शादी करिस। कइसे? अउ लंका लेस के वापस होइस तब शरीर के पसीना वो पूछी के द्वारा टपक गे, है नी, नारी के घलोक शक्ति अउ पुरुष के घलोक शक्ति। हाँ, एला, हाँ, पसीना ला वो ग्रहण करिस मछरी, तो ओकरे से पुत्र प्रदान होइस, ओकर नाम मकर ध्वज होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो हनुमान चालीसा, आज हनुमान जी के जन्म दिवस हे, हनुमान चालीसा, ओकर बाद आरती। अउ आप ला, सब ला अपन अपन जगह म खड़े होना हे हनुमान चालीसा के पाठ करे बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रामचंद्र अग्रवाल की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, भगवान के चरण में बबलू डीजे एंड टेंट हाउस बरकोन्हा की ओर से 100 रुपया, बोल उनकी जीवन भक्ति की जय। भगवान ओकर मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय कपीस तिहु लोक उजागर। जय कपीस तिहु लोक उजागर। राम दूत अतुलित बल धामा। राम दूत अतुलित बल धामा। अंजनी पुत्र पवन सुत नामा। अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी। महावीर विक्रम बजरंगी। कुमति निवार सुमति के संगी। कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा। कंचन बरन विराज सुबेसा। कानन कुंडल कुंचित केसा। कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजे। हाथ वज्र और ध्वजा विराजे। कांधे मूंज जनेऊ साजे। कांधे मूंज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर सुवन केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर। विद्यावान गुणी अति चातुर। राम काज करबे को आतुर। राम काज करबे को आतुर। प्रभु चरित्र सुनबे को रसिया। प्रभु चरित्र सुनबे को रसिया। राम लखन सीता मन बसिया। राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा। विकट रूप धरि लंक जरावा। विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे। भीम रूप धरि असुर संहारे। रामचंद्र के काज सवारे। रामचंद्र के काज सवारे। लाए सजीवन लखन जियाए। लाए सजीवन लखन जियाए। श्री रघुवीर हरषि उर लाए। श्री रघुवीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई। तुम मम प्रिय भरतहि सम भाई। तुम मम प्रिय भरत सम भाई। सहस बदन तुमरो जस गावे। सहस बदन तुमरो जस गावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा। नारद सारद सहित अहीसा। नारद सारद सहित अहीसा। यम कुबेर दिगपाल जहाते। यम कुबेर दिगपाल जहाते। कवि कोविद कहि सके कहाते। कवि कोविद कहि सके कहाते। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा। राम मिलाए राजपद दीन्हा। राम मिलाए राजपद दीन्हा। तुम्हरो मंत्र विभीषण माना। तुम्हरो मंत्र विभीषण माना। लंकेश्वर भय सब जग जाना। लंकेश्वर भय सब जग जाना। सहस्र जोजन पर भानु। सहस्र योजन पर भानु। लील्यो ताहि मधुर फल जानु। लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही। जलधि लांघ के अचरज नाही। जलधि लांघ के अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते। दुर्गम काज जगत के जेते। सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। राम दुआरे तुम रखवारे। राम दुआरे तुम रखवारे। होत न आज्ञा बिनु पैसारे। होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना। सब सुख लहे तुम्हारी सरना। तुम रक्षक काहू को डरना। तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे। आपन तेज समारो आपे। तीनों लोक हाँकते काँपे। तीनों लोक हाँकते काँपे। भूत पिशाच निकट नहीं आवे। भूत पिशाच निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे। महावीर जब नाम सुनावे। नासै रोग हरे सब पीरा। नासै रोग हरे सब पीरा। जपत निरंतर हनुमत बीरा। जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे। संकट ते हनुमान छुड़ावे। मन क्रम वचन ध्यान जो लावे। मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा। सब पर राम तपस्वी राजा। तिनके काज सकल तुम साजा। तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे। और मनोरथ जो कोई लावे। सोई अमित जीवन फल पावे। सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है प्रसिद्ध जगत उजियारा। है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे। साधु संत के तुम रखवारे। असुर निकंदन राम दुलारे। असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नव निधि के दाता। अष्ट सिद्धि नव निधि के दाता। असबर दीन जानकी माता। असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा। राम रसायन तुम्हरे पासा। सदा रहो रघुपति के दासा। सदा रहो रघुपति के दासा। तुम्हरे भजन राम को पावे। तुम्हरे भजन राम को पावे। जन्म जन्म के दुख बिसरावे। जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुबर पुर जाई। अंत काल रघुबर पुर जाई। जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरई। और देवता चित्त न धरही। हनुमत से सर्व सुख करई। हनुमत से सर्व सुख करही। संकट कटे मिटे सब पीरा। संकट कटे मिटे सब पीरा। जो सुमरे हनुमत बलबीरा। जो सुमरे हनुमत बलबीरा। जय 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 हनुमान गोसाई। जय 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 हनुमान गोसाई। कृपा करहु गुरुदेव की नाई। कृपा करहु गुरुदेव की नाई। सत बार पाठ कर कोई। सत बार पाठ कर कोई। छूटै बंदी महासुख होई। छूटै बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा। जो यह पढ़े हनुमान चालीसा। होय सिद्धि साधी गौरीसा। होय सिद्धि साधी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा। तुलसीदास सदा हरि चेरा। कीजै नाथ हृदय महा डेरा। कीजै नाथ हृदय महा डेरा। पवन तनय संकट हरना, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर भूप। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। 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 बोल हनुमंत लाल महाराज की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। तो आ जाओ, आरती जला लो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी।